जो कई बाई का काने करवा चौथ है, काल से रह ले उपासी। तो कीने जा सलाह दे दई? कोऊ ने नहीं पूछी गया है, मैंने कि पहलो करवा चौथ है, सो रह लूं के ना रहूं। तो कब पूरे दिन भर? पूरे दिन भर। खर्चा नहीं लगत? खर्चा मायके से आने सामान। अरे तो रहबू का, मोई तरफ से तो 2 दिन ना रहबू का। तो नहीं जाने उपास। अरे काहे नहीं जाने, रहबू कहन दो, कासे कोने तेरे को लगत कछु सामान लगत है, उके मायके को लगत तो रहबू कहन दो। मायके को लगत? हाँ। पैसो का है, तेरे ऊ कह दो। तो जल्दी चलो, ये सोनी की बाई गुस्सा होवे, आज लेट हो गए, रोटी मोटी भी नहीं बनी है। कहाँ गई थी? कहूँ नी माँ, इतना घूमबे गई थी। चाय नहीं मिली अबे? चलो सो बना दे तुम्हें। बना लेता है चाय। हाँ। काहे के मोए तना गाँव में जाने अबे। गाँव में कहाँ जाने तुम्हें? मुकेश नहीं है? हाँ। तना को की मूंगफली पटने थी। मैंने की तो अब अपनी तो खुद पटने। बाई गुस्सा होए नहीं था। होरा बनने होते कुआ पे। तो कर मई होरा मिल जाए अच्छो। और मई से मैं लेती हूँ तना के होरा बना के तोई लाने। हाँ। ठीक है, वो बनाता चला जा। चाय। हाँ। बना ले। जल्दी जल्दी चली जा तुम्हें। तो आ तो रही अब। अरे बाप रे यार। जा, कही एक बात बोलूं? हाँ, ते मान सकत ही नहीं, मना कर दे, सो बोली लिया। तो सुन तो लो पहले। हाँ, बता। काल परो करवा चौथ है, सो उपासी रही हूँ। गाँव भर की सभी लोग आई रहती। तो सब आने उपास हो। सद जे? हाँ, काहे ना सद है? हाँ। कितने टाइम ना, घंटा दो के पूरे दिन भर? पूरे दिन भर। खर्चा नहीं लगत? खर्चा मायके से आने सामान। अरे तो रहबू का, मोई तरफ से तो 2 दिन ना रहबू का ते। हाँ, तो रह गया हूँ मैं। और रहबू का, मना करी मैंने तो आज नो। बाई से पूछने आए हैं। हाँ, जा तो ते सही के, बाई से एक बार पूछ लेंगे। ना तो बाई अलग से गुस्सा हो जाए, मोई लाने हो जाए भाई। लेकिन कितने धरे। जा के, लेकिन तनक मनक खर्चा है, पैसा भी लगे। कितने के लगे? लग जाए वही काका नहीं आऊ तो 500-600 तो। अरे ले, ऐसे तो मैं 700 नो का दूं खाए। हाँ, ता। हैं? बस। संगे बैठा तो मैं 2-2 हजार की दारू पी, 600-700 रुपया में खर्च ना कर पाऊँ। तुम्हारी का, तुम तो दारू में तो नंबर बनाओ। अरे, तो लगा तो है। जा मैं क्या? अब बातें हो गई हो तो चाय लेती आ। हाँ, मैं ले आऊँ। हाँ। हाँ, ठीक है, बाई से पूछ लूँ मैं। इतना आधा डाल के बनाइए, शायद इसी हो गई का। हाँ। इतना बढ़ा दिए। का? भाई मैं से। हाँ, मैं चलो डाल दूँ। हाँ। इतना के बढ़ा दिए तो सभी का कहा। मो काका ने मैं तो धना मैं चलो मैं डाल दूँ। हाँ। मूंगफली है, सो मूंगफली रह गई। का कर रही बाई? का तो ये हमें लगा दिन दहाड़े भी फूट गए का गटा। तो पूछ गया थी मैंने। नहीं तो बोले हाँ नहीं कह, देखा तो बता। जो कई बाई का काने करवा चौथ है, काल से रह ले उपासी। तो कीने जा सलाह दे दई? कोऊ ने नहीं पूछी गया है, मैंने कि पहलो करवा चौथ है, सो रह लूं के ना रहूं। पहलो करवा चौथ, इको मतलब तो ई मायके से आए चीजें, है ना? हाँ। मोए लाने धोतिया आया है के नहीं? धोतिया आया है, पायल आया है। मीना। और मीना आया है। चांदी के। सब कछु आ है। रह ले, रह ले, मोसे पूछे वाली बात का हती का, रह ले। बस मायके भर से आउत हो कछु भी सामान तो रह ले, मोए का दिक्कत है? हाँ, मायके से आए, दद्दा से पूछ रहे तनक तुम। अब दद्दा का है, दद्दा हम मैंने कह देने, मैं तो कह दे दद्दा हाँ के जो होने तो वही होने, दद्दा की कौन चलता है? ये सोनी के दद्दा बाद में खिसे आए। उहाँ नहीं खिसे आने यहाँ। हाँ ठीक है, तो रह गया हूँ मैं। सद जे तू पे? हाँ। कह सकते हैं तो चटौसी तो है ही है, सो कही मैंने। बाई कैसी बातें कहने लगती तुम? अब तो ओका स्वभाव तुम्हार मंजन तो जब होत तो रहो, जब एक आध मूंगफली कछु खा लेत। रहन दो बाई, कहे तुम ज्यादा कहने लगती है। मैं रह गया हूँ उपासी ना जो बता। हाँ, रह ली, मोए का करना। हाँ, ठीक है ता। अच्छी जड़ाऊ धोतिया मंगवाइए मायके से। मैं हाँ। कल जैसे कही थी कि रोटी लेते आजे, तो बाबा उन्हें बैठी हुज्जे, मस्त कहीं कर रही हुज्जे होते। अब तक रोटी लेते आई थी, जो मूंगफली रही, वो बहुत टोया था आती। एक खट्टे हो जाते, बाद आप देखते कितने हैं। ये दो कज्जा ही सुना, दो कज्जा बहू घाई हो गई। मैं का कहूँ अकेले, अकेले। मैं जाऊँ का कैद कैद। का देवेंद्र के दद्दा? घर है तू घर पसी हुआ दो कज्जा। ओ देवेंद्र के दद्दा है, ओ देवेंद्र के दद्दा। कौन? सुनात नहीं है का तुम्हें? हाँ, हाँ, मुझे तो सुनात, तो नहीं सुनात। जा के? का के? अब तना रुक तो जा। बहू कही थी कि मोए उपास हो रहा ने, वो करवा चौथ। हैं? सो का कहे, रावण ने के ऐसी मना कर रज्जे। खर्चा तो नहीं आउत ज्यादा? आउत है ऐसी 4-5 हजार को खर्चा। वो तो नहीं जाने, उपास हो। आई काहे नहीं जाने, रेबू कहन दो, कैसे कोने तेरे को लगत कछु सामान लगत है, उके मायके को लगत तो रेबू कहन दो। मायके को लगत? हाँ। पैसो का है? तेरे का है तो। अब मोए देखिए बुढ़ापे में मोए इतना है। वो बुढ़ापे तो बुढ़ापे देख रहे, उपास रेब के मायके से हमने तो। मोए इतना सहम सी लगत बुढ़ापे में, अब चली मोहन मोहन तुम आओ कैसे देखें लड़का के सामने। तो पछाण कर लीजिए, पछाण कर लीजिए पूजा। रहन दो, हमें नहीं रहने, या मुंह पे कौन सा रहता है होते हैं। लड़का से कह दे, बोले ऊका उपास हो। कई? कई? अब कोई मायके से तो लीजिए सामान। का तुम रह रहे का हमारे लाने? वो का? का रे मूंगफली, का रे बारा बूझे, तो उपास हो, उपास हो, खा लो उपास हो। उपास ही रह, उपास ही, का हुआ, चौथ रह ले। वो बहू खाओ लगा, हाँ, सामान खाना हमने, उपास हो। मूंगफली का हुआ? पता है, तुम जो सोचो कि तुम्हारी साल भर में पूजा होत है, अब जैसे अब बहू रे, अब तो बस पूजा। बस साल भर ठठरी बारे अपने आदमी की, और एक दिना कम से कम चल्ली में से मुंह देख के पूजा तो कर ले, तो पूरे पाप प्रायश्चित हो जात। मोह देखा नहीं, चल्ली में ना तसला में होन। ना देखा, मैं तो घर जाई, मोह का। है, सही है, जा। तो और नहीं लोग से बेका हूँ। जा कही, उठा तो कहा दिन बस स्वाद ला दो, उठा। अरे यार। जा कही। तो ये माँ तो बैठ ही नहीं सका सुख से। कोई बात तो सुन लो पहले। हाँ। जा कही, मैंने बाई से पूछ ली थी, सो बाई कहती रह गया ये। अब तुम बताओ, मैं रहबू करूँ, उपास ही कहना जाऊँ? कौन मोया लाना? तो लाना सो रहबू का? तुम रह आओ। वही बस की नहीं है। रह आओ ना, मायके से तुम्हारे सामान रह आओ। तुम्हें कौन कर दो अपन ने? वो को चड्डी बनियान लाए आओ। चड्डी बनियान से तुम रहबो करो उपास, कह रहबो करो, जो बताओ पहले। जब हम तुम्हारी लंबी उम्र के लाने उपास ही रह सके, तो तुम कह नहीं हमारी लंबी उम्र के लाने उपास ही रह सकत हो। हम तो तुम्हें सातों जन्म के लाने मांगे, तुम तो एक जन्म की निभा लो कम से कम। तो चाहत का है तुम जब तम हुए, हैं? कि जब दूसरा जन्म भी हम तोरे संग गुजारें, हम तो सुनाई जा बन जाए, लेकिन तोरे संग ना रहे। तो उपास रांधे नहीं कहीं रांधे ने। ये, मोनी रांधे ने। अगर रांधे ना तो मैं भाई गले फोन लगाओ, नहीं रांधे ना तो ताना लगाओ, ठीक है नहीं? ले लगा ले, ससुर तन तन में नौ जो या बेच जाते बगल में। मोरी धर्म पत्नी होके ते इतनी, जा मैं क्यों कह दिए उसे के एक जोड़ी मुंह कपड़ा लेती आ चड्डी। तुम कल पोसे रात हो। अरे रेबू कहे, मैं तो एक जोड़ी कपड़ा न रेबू को हगा सोनो। हाँ, तो मंगा ले। कहने लगा। कोई मायके से सामान सब कितनी जल्दी कह दियो, खुद के बाप को लग तो सुना लान दे तू ये थे। बापन न जाए, बापन न जाए, बता दिए बे। ऐसा सब बर्बादी तो कह दो, बाप ने पता कितना ब्याह में पैसा लगाओ, 3.5 लाख रुपया लगो तो, कम लगो तो का? तो मैं नौ देवी राया कही थी नौ दे, सो कहीं नहीं रहंदा उपास, जब सो तो बाप को लोग लगना तू सामान। अब तो नौ ना, कोई एक किया से कौन तो पेट का है? मैं कौन बिल्कुल छिटका भरा खा लेत हूँ। छिटका भाई, हैं? और एक काम कर, लगा फोन लगा, एक जोड़ी उन्नन की कह दी कि मुझे। मैं नहीं कहूँ उन्नन मुन्नन की। काहे ना के? काहे नहीं कौन है? ना का, हम तो ससुर अपने ले, और ससुर नंगा पच्चा है का? 10 एकड़ है बाप की जमीन, 1 एकड़ में बेच दे तो कहे का से का हो जाए। हाँ, अब सनक शांत हो जाओ, भैया को फोन लगा रही। आओ, लगा ले। हेलो। हेलो। हाँ भैया, ठीक हो? हाँ, ठीक है अंकिता, तुम हो ठीक? हाँ, हम तो ठीक हैं। जा कई। एक जोड़ी कपड़ा लेते आ जाओ। तुम ज्यादा पका पका ना खाओ। कछु नहीं भैया, जा कई कि करवा चौथ है, सो सामान लेता है क्यों? ठीक है, मैं लेता हूँ। हाँ। एक जोड़ी कपड़ा, लाइलॉन की चड्डी। हाँ। और लाइलॉन की चड्डी, उकी लेता है काका, चद्दर की बना लिया था मैं तो। आ क्या पानी, चड्डी है, चाने पानी ना। हाँ, चड्डी का मंगाओ थे, नंगे तो फेंक रात। नंगे फेंक का पानी। उनके मतलब अब जरूरत ही नहीं है कछु। सास के ने नंगो के नहीं, कल के दिन जाके के कुत्ते नहीं फेंक। अरे आज तो सास काट के फेंक दियो। वो ना गया, मोर गया, उन्हें नहीं कही, मैंने कही सास की ने, सास की ने नहीं कही। अच्छा, तेने कही तो गम खा गए, हम के ना तो हम के एक में अब भैंस की फंसा जाती। नाराज ना हो साहब, साहब हमन की तो ऐसी बनत, दिन ही में होते नहीं आओ, बाकी तो हमन स्वयं में रात। आओ। ठीक है, तो मैं रखा था। हाँ, ठीक है, जल्दी आ रहे हैं। हाँ, हाँ। टाइम टाइम से। आओ, रख दे फोन अब। अबे जा मैं क्या? जाके। का बोलो? राने हैं उपास। ओ कई उपास नहीं, तुम्हारा काम, तुम्हारा मन कैसो करे, जो बताओ। मैं भी तो खुश हूँ बहुत, मोह चल रही, मैं मोह देखे, उसी तो ते रोजीना पूजा कर ले करना। जो डंडन से कहता, तनक चल रही, मैं मोह देख के कर लेऊँ काल। हाओ, हाओ, जाके है। अब बोलो। ठीक है, तो फिर मैं जाता हूँ। हाँ, जाओ, सो तुम्हें कौन पकड़े हूँ? ओए, मतलब, ऐसो भी तो हो सकत है ना कि कछु नहीं अब। हाँ, जाओ। लग आंदी जा दतौन लो नी चाबा तब तो ई दांतन पे। हाँ, कहाँ चाबने? बुढ़िया तो हो गई है, डुकत ज्यादा तो ना कर नहीं है। किसे ये कह रहा बुढ़िया? सही में तो अबे तो चना चबा दो, इतने मजबूत हैं जे दांत। और जे दांतन तो चबने, चना कहाँ से चबा दे? बा दांतन तो मैं ऐसे ही शौक पे की कर लेत, मोरो लायक बोले। हाँ, मोए पता है दांत नहीं बचे जब तो कर ले रहे ऐसी। मोर नन्ना लुड़ियान से मुड़ा ले। बा तो ही सकल। काऊ बा सकल? ए, मोर कितनी अच्छी सकल है। अब लोग यहाँ से जाते हैं कि लोग ऊपर ही फेंक दें? ए, डोका। थू। काय भौजी, नकन्या टूटाई? हाँ, काय का होगा? कछु एक जागी उपासी हो का? हाँ, उपासी हैं तो काय? तै मैं हूँ आदत जब अखी ताई। काय हाँ? अरे ऐसा ही। ऐसे काय हाँ, सो का काम आए? तुम्हारी देवरानी है उपासी। हाँ, सो? वो तो कर लज जा पूजा। काय हमारा घर नहीं है का? कब वो अपनो घर नहीं का? देखो लाला, तुम्हें चाहे बुरा लगे, हम आप पहले करवा चौथ, तो हम नहीं जा सकते कोई के घरे नहीं। हम अपने घर का भी अपना पहले तो वो भी तो अपनो घर है। अपना घर जब माँ हमारा नाम कर दे तो अपना घर। तुम्हारा नाम कह दे। तो जब तो हमारा है, कहाँ नहीं, ऐसा कौन सा कहाँ हमारा है? इतनी लोग ऐसे चलती है हमारी, हमारी होती तो कह देते हम। तब फिर सोच समझ के बोलो कहियो। अच्छा ठीक है। हाँ ठीक है, जाओ दे तो मस्त कहीं कहीं नहीं आ जाओ कहियो। राम राम। राम राम। चाचा, सब जने ठीक है? सब बढ़िया, ठीक है। तो कहा लिया? वो तुम्हारी बहू बहन उपवासी है हमारी। अच्छा। और सब जने घर ठीक है? हाँ, वो सब बढ़िया है। वहाँ समधी साहब सही है? समधी साहब सब जने घर में ये हैं, वो जो करवा चौथ है, सो हम अच्छा। फोन लगाओ तो जीजा जी ने। अच्छा, हाँ, हाँ। चलो। कहाँ है हमारे जीजा के पापा हैं, किधर हैं? बीमार होते थे। मूंगफली खुद गई? मूंगफली, हाँ, मूंगफली। तुम्हारी खुद गई? हमारी खुद भी अलग ही। हम तो विदेश थे काम में, वो तो फोन लगा। नहीं तुम तो ठीक है। जय राम जी। जय राम जी। का गली है हो? हैं? ये ऐसे गाँव में पटक दो। जो फूफा ने तो दिखा तो जगह है। हाँ, बता तो। साल भर भाई जब ब्याह खा, वे ऐसी गाड़ियाँ कर ली जो दहेज में दई थी। बाहो जीजा। जैसे ही हमारे पापा हैं, कौन घर पटक दो बेन है। तू दिखा लो, नहीं होते तो। तू दिखाई नहीं हो, कहाँ गए कि सभी मूंगफलियाँ पटा है। ओ अंकिता, अंकिता, दिखात नहीं है, कहाँ गए पाहुने, कहाँ अंकिता? अंकिता! तो कोई तो जो संडास हो, जो भीतर घुसत गा। बोलो ही नहीं है हमसे अंकिता, अंकिता। उनको भज्जा हुज्जे उनको लक्षण को। अंकिता! हमसे तो दो गइयन से पानी पई। वही लो भगत गई डान लो। कहाँ से यहाँ का जो मो संडा कितना बड़ा होगा वह। और लगी थी मोह भज्जा, मोह भज्जा। ससुराल में नहीं आवा। तो आ जात। आ जात। हूँ तो आ जात। अरे बाप रे यार। अब का कर? हाँ, ले। तुम हमें भीत वहाँ से आवाज लगा दे, तुम सुनी नहीं होते तुम। बे तो भाई गए पानी ले आओ। राम राम, पहुंच जाए, बिराजो। भाई, देखो नहीं, देखो बे। भाई, ये कहती मूंगफली तो भावे लगी थी, अब पानी ले का कर रही? तो ले आओ, पानी, लो। पानी नहीं पीना, सही में। पी लो, पी लो। नहीं पीना, नहीं पीना। सुनाओ पानी का हो सकता है? अब बात सब बढ़िया है, और का, अब जगत तुम्हारी बेन लगी थी, वो पास हाँ, तो कौन 17 काम में भी मूंगफली दई, अब वो कर तो गए हैं, हाँ। लेकिन अब हाँ, ऐसे गए नहीं आ पाए। अच्छा, अच्छा। एक दिन ट्रैक्टर ले जाओ, सो भर ले आओ सब। तो मैं तो जोड़े के भाई के तैलिए तो बोले कि भैया, ठीक। हाँ, ये दाओ बात। ठीक है, तो सब जने ठीक है? सब जने फिर बढ़िया। तुम तो उसी काम ही काम में लगी थी का? काम ही काम में तुम्हारा कुछ काम ही नहीं पड़ा तुम्हारे थे। काम? कछु काम पे नहीं मुतत जा, उसे पूछो। कहाँ झूठ बोलने लगा था, दिन भर काम तो करत रहा तू। ये आज जो बता पानी तो पक्के आदमी तेरे पास जाते तो तुम्हें काम का बोल देते। रिश्तेदार तुम भी बातन में आ गए। अब तुम बता घर में का काम है? रोटी बनाने के, और के रोटी बनावे के बाद ससुर पानी भरने, वो अपने आंगन में है। काय की टेंशन है? झाड़ू पोछा तुम लगा लेत हो। तो काय क्या कर ली? झाड़ू तो लगा नहीं। तो का पानी में कूलर कहाँ है जोन ब्याह में दो तू? ससुर कूलर में ससुर ब्याह के दूसरे दिन प्राण त्याग जाते, दूसरे दिन फुक गओ तो ससुर। झूठ का बोले, दारू में नहीं मूत खाओ। क्या हो गई? तो क्या पता कौन चीज खटाने है तुम्हारे? वो मोटरसाइकिल जो पक्की आप दई थी बस ससुर भाई ऐसी दिखाई टूटी। अच्छा ऐसी दई थी ससुर पुरानी सी। ये अकेले चलाओ कि मोहल्ला वाले से चलवाओ? मोहल्ला वाले के लेकर ना बैठाया तो खुद चलाओ। और पटकत रहा चाहे जा। इंजन में तो काम नहीं कर रहा गाड़ी का। मैं नहीं, तो इंजन नहीं काम कर, जब दई थी, जब तुम्हें नई दई थी। गाड़ी की क्या है, तुमने तो बेन नहीं दई थी, तो का कहत, बिलागी तो मैं का कर ली मैं। जा कह रहे हैं कि अब एक काम करो, अब खाना वाना बनाओ, पूजा की तैयारी लगाओ, और तना खाना वाना की पूछने नहीं आवता आज आपको। सामान हमने दे दो, हम जाएगा। अरे ऐसे कैसे जाओ, फिर मो क्या मैं आन देखे? हैं? मो ने तुम्हारा देखने। अच्छा, हमारा देखने। हमारा मो देख भी, है बस तुम्हारी सास बैठी। ये की को मो देखने? हमारा देख ले भी। कारण कितना पानी पियन लगेगा? पियन भी तो कब से भी करती, तुम्हें अभी पता चलो। सास को फूफा ने देखो, आ तो सही, हमको ना आते देख भी ना, हाँ, मन में आती। मुझे तो भाग फूट गया राम दई भैया। फूफा एक क्वार्टर पी के हाँ तो देख, वही की रिश्तेदारी जाती, वही ने तो घर देखा। का खुसा फुसा होवे लगी। क्या खुसा फुसा हुई, का मूंगफली पटकी हो तो फिर करवा चौथ के बाद बेन हलवा भी आ जाओ। अरे ससुर, ते नहीं जाने अबे। ये तो मोई चड्डी बनियान पैंट वैंट को धोते। अबे कपड़ा का ते ही के पहले मैं नंगे ही पैदा थी। अरे ससुर, को धोत हो बे? अब तो धोबा अबे नहीं जाने, अबे नहीं पहुंचाऊंगे। तो नहीं पहुंचाऊंगे तो ऐसा कहो। हाँ। करवा चौथ हो जाए, मूंगफली खोज जाओ, तुम खाए छोड़िए। हाँ, हम छोड़िए एक आध दो दिन। तो जा दे वो घर काम। काहे हाँ? तुम्हारी सास नहीं है बॉस। तो मैं तेरा मैं जात ते काहे के। तो तुम बड़े सियाने भाई। हाओ, चले जाओ तो फिर। ठीक। टीका मीका कह दिए तना कौन को? शर्म नहीं आई तुम्हारी जीजा है, कहते कहो तुम्हारी टीका। ससुर तना टीका कह दिए ई को? शर्म नहीं आई तुम्हें, तुम्हारी जीजा है, कहते कहो तुम्हारी टीका। अरे तो हाओ कछु नहीं जा। सज्जा ही लगा पूजा रचा की। कैसो अच्छा लोगा दिखता लगे यहाँ तो। ऊने तो बस टुटुरिया करी स्टार्ट, वो चलो आगा। दो गइयन से पाँव लो नहीं परे है इन्हें। पहले यूं लगत तो भाई स्वागत सत्कार कहन लगत तो, पाँव पैन लगत तो, हर चीज तो मोय खावे ले आव लगत तो, एक दे तो मोला न जबेली ले आओ तो। अब की दे तो कछु लेके लो नहीं आओ लगे यहाँ तो। ओए, ओए, ओ ठड़री, इते आ गए ते, ओ टकला, इते आ। का होगा बाई? एक नाराज तो होत है। का होगा काय? हो गए अपने अपने मन के, गर्रा चढ़ो सो गर्रा लो या नहीं है। हमारा का है? हमारा को अब कोनो इज्जत रह गई घर में। अब तो मैं कड़ी जाई कि आऊँ हम ही जाई। न तो कोनो ऐसा कहे बेटा मोय एक ठोले धुतिया ले आ दे, तो मैं लेके आऊँ, हम पुटैया बांध के माया अनाथ आश्रम में चली जा रही। ठीक है, तो फिर मैं धुतिया उठा लिया। तू तो चाहता ही है कि मैं ई घर से निकल जाऊं और चली जाऊं, तो तोरो राज हो जावे। जब घर में कमाओ धमाओ, जब जो डेरा जोरो, जब छाती मारो, जब पतो चले बेटा। अबे कौन रामधई मोय भज्जा आए ना कभू, तो ऐसे तो गोड़न के नीचे ऐसे गिरत ते। और तुम्हारे है जो बाप, तुम्हारा बाप के अरे हम तो थे, जब से लगी बका बका खावे, नहीं पापा तो नहीं पाए, तो ससुर मोय खुद नहीं पाए, मैं कौन से का कहूँ? तेने तो सिखा लो, तेने तो सिखा लो, ठटरी। मैंने सिखा लो मुंह। ते ना का तो सो, का तो ना का। ते कह देतो कि मोई बाई के पाँव पर, पाँव नहीं पाई दूंगा इंजन से। कैसे? उन लोग आई तो मेरे को छाती पे चढ़ा तो धर ले जेब में, ठटरी के बरे। धर ले उ लोग आई हाँ, रेन की पुतत जाखा धर ले। अब ज्यादा करो सो हमने पूरा उपास उपास सब लोग निकाल दे भाई। सुन रही कि नहीं सुन रही, कुलच्छन डान। जो ही से कौन सब कछु। जो अरे बाई, तूने गम खा। ए काऊ लगी बका बका कहवे। अब तो ही बहू उपास ही है। ससुर आज बहू ने नहीं माँ उपास होते लगी माँ बे काऊ। ए? तेरा को हो जाने, तेरा पूजा आज ही हो जाने नोने नोने। तो अब पूजा होना ही तो है, होना ही तो है पूजा। होना ही तो है, कह दे तो के पाँव पर ले, पाँव पर ले, चलो जा बाई के। इतना ही देखता, ये ऐसो हुआ देखत गाओ तो बिल्कुल, ये ऐसो। ऊ तो है तहन, तहन भीता गा। बाई शांत रह, तो पाँव पहले तो मैं दो ही हाथन, ठीक है, ऊके बदले के पहले, तो ते का तो मैं बाई एकदम पूरे सामान के बदले के पाँव पहले, लेकिन आज तनक नोने नोने पूजा हो जान दे। हैं? एक काम कर। ते कहा तो मैं तो बोले लो ना। देखिए, मैंने कब कछु बोलो है अबे? हाँ। जब से ते बैठो, मैं एक शब्द बोली? कछु नहीं कही बाई, मैं जा कह रहा हूँ कि तनक पूजा रचा की तैयारी लगा दे, दिन डूबत जाए का, हमें खुद भूख सी लगे है, का का बनवा करी जाओ तो तुमने बनाया नहीं है। बने जा, सब बनो जा, बहू तो है तुम्हारी, नाच कै पे होती हो। देखो मजाक के तुमसे न कहें तो कहा तो फिर किसे कहें? मजाक के लाने तो ते हमारा लाला है, सो ते हमसे मजाक का बोले आए ते हमसे, है ना? ठीक है, तो फिर जात हूँ मैं, जाओ, कछु काम हो तो बताओ। ठीक है, तो मैं जात हूँ। चलो जा, जा, चलो जा, पड़ जा, वही लुगाई लो पड़ जा। देखो वाले चल्ली में मुँह। आसन तो रांधना ने 5 साल से तो रांधनो नहीं देने। आसन मायके को आओ तो सुबह मैंने कह दी थी कि रह गया। 5 साल से नहीं रांध देने। मुई आँखें वो कर बरा। चलो, तैयार हो गए। इनको नहीं पता कहाँ कर गए, आ जाते भी। सुनियो, पता नहीं कहाँ कर गए, सुनाते ही नहीं है कहाँ गए। जो नहीं दिखात के चांद निकर आया। इतने तो बात में सुनात नहीं है का, कहाँ पे होते कोठारा में? मो गला फाटो जा चिल्लात चिल्लात, कब से मैं बुला रही, आते ही नहीं है, बिल्कुल सुनते ही नहीं है। आज तो ना चिल्लिया कम से कम, आज तो कर ले नोने नोने। तो तुम्हें दिखात नहीं है, सुबह से पहुंची हूँ, चांद निकर आया, ना पानी पी गो, ना मैंने रोटी खाई गया। आओ, का पूजा अब जो कछु होत को बा। लो पकड़ो। जो टाटी पकड़ो। अरे आज तो कर ले नोने नोने पूजा काऊ। अब बात मान जा, ठीक है, नोने नोने खाए रहो, ठीक है नहीं? नहीं तो पिट जाओ आज मुझे तो, मैं कहत कहा। आओ, ले हो गई पूजा, ले पानी। रुक जा, ढंग से देख लेन दो। देखिए, खुद ढको से लग, मैं प्यासी, मैं भूखी, मोर। ले, ले, ले। बस पी लो। आओ, फोटो उठा ले, आजा ना। पैसा तो दो। अभी मैं दिया कमरा में। इतना ही देने आओ। मैं कमरा में बैठ के देने आओ, तेरे देने आओ। ले ले फोटो। अब ले काम कर, रोटी वोटी खा ले। हाँ। ठीक है? और बाई है ना पैस दी के रोटी उधर दा। और मुझे पैसा कब दो? आई मैं जा बाजार से तो कछु अच्छा सा लाए आऊँ। ठीक है? और जब से कहाँ कहते बिराजी रहे? अरे तो मैंने सोची थी भूख की हिती से मैंने कि पहले पूजा का वाला फिर जाता भाई आधा घंटा में आ जाता है कौन है। बाई है रोटी पैस दे देता हूँ, ठीक है? ठीक है, मैं लाया हूँ सामान सब। और एक काम है, तो भज्जा ने पाँव नहीं पड़ी थी बाई के ने रद्दा की, ते आवे बाई के रद्दा के पाँव पर लेगी और बढ़िया खाना पैस दी के जरूर मैं आऊँ था, ठीक है? कैसे क्या बाई है पुराने जमाने की आदमी है, अभी तन तन में नवाज हो। हाँ, जा। हाँ। जल्दी आ गो। हाँ।